न्यू कहा करें, गाम की रुआड़ गाम के बटोड़े बता दिया करें। ठीक है, तने इस बहू के आचार विचार तै लाग्या कोनी, बहुत सुलझी हुई और बहुत समझदार बहू सै। हाँ, सै तो सही। मंजू? मंजू? हाँ, ये रोण क्यों लग रही बिट्टी? के बात हुई बिट्टी? अर यो न्यू झोला, बटेऊ कित सै? वो ना है तेरी गेला? वो कोनी आया माँ। क्यों? क्योंकि काढ दी मैं उसने घर तै। बतेरे दाब्बे राखे बाबू मन्ने थारे आगे। न्यू क्यूकर काढ दी? हमने बेरा, उठदी कै बैठदी कै तीसों पहर रोळा करना है। ओए लाडो, इतनी किसकी हिम्मत होगी अक मेरी बेटी घर तै काढ दिया अगले ने, हैं? उनकी हिम्मत होगी। न्यू कह कुछ ना ले अपने बाप के तै। बेटी, सहज बोल, भीतर बहू भी है, हमने बता दे तू आराम तै। कुछ क्यों ना ले, सारा सौदा तो दिया है, म्हारा ब्योंत था उसा तो दिया है, करे है हमने। तू बैठ, रोवै ना बेटी, बैठ, बता, आराम तै बता, के बात होगी? बूझ लो ना, मेरा तो जी घबरा रहा है। डर तो लाग रहा। माँ, बात के होती, 4 दिन हो गए तेरी बेटी ने ढंग से रोटी भी खाए। मेरी माँ ने कदे भूखी नहीं रहण दी थी। हाय, निरभागा ने छोरी तै रोटी भी कोनी दी। बस रोवै ना लाडो। ले, मैं तो रोटी नहीं बाबू, देख, बाबरे पाड़ करे मेरे सारे। कोई ना, तू रो ना ने। ये फोन करूँ मैं, देखूंगा उन्हें। ना, करो ना, बोला। फोन करने की जरूरत ना हो करे। नहीं। इब मैं जाऊँ कोना। अब 2 महीने ना जाएंगे ना, आप पे यार थोड़ी हो जाएगी। फोन करके गाल तो काढूंगा दो चार। और के? हरामजादा ने छोरी गैल मार कूट करी है, कौन सा धर्म का काम करया है? तो फिर बाबू, इसे माणसां के के लगे है, गाल थप्पड़ कुछ ना लागे उनके। जब गाम आळा मुंह में गू देवैगा नी, अक तमने बहू काढ दी, जब बेरा पटेगा उनने। देख्या श्याणा, मैं तेरे तै कहूँ थी ना, मखा मन्ने कुछ ना कुछ गड़बड़ लागै सै। अर ये आट्या साट्या में न्यू होया करै, मेरी छोरी की जिंदगी बर्बाद होगी छोरे के चक्कर में। कहंदी हो, संजय ने लेके इब्बे जा, अर गेल्या छोरी ने लेके जा, अर उनकी छाती ने छड़ दूं जाके। ना बाबू, रहण दो। जब न्यू कलेश करांगे ना, तो उन्हें स्वाद आ जाएगा। दो माणस आपां ने कहवेंगे, दो ए बेटी, तेरी गलती नहीं पाणी चाहिए। अगला पंजा पा धर के थप्पड़ मारूंगा। बाबू, मेरी गलती ना कती भी। अच्छा, तेरे लाडो की गलती हो ना, तो मन्ने उड़े काट के दाब दिए तू। इब आपां ना छोरी ने घालते नहीं 2-3 महीने, जब अपने आप करेंगे ना काम धंधा, जब आप बेरा लाग जाएगा। ठीक है, सही कहा। फोन वाली भी ना सै उनके। बताओ, या बात भी स्याणी बताई तने। कोई ना बेटी, हम कहां नै जित जाणा है, इतना आराम तै रह, हमने बोझ कोन्या तू। हाँ, और के, अपने घर आराम तै रह, रोटी खा। पहला के हमने नू था अक म्हारी छोरी घर तै फालतू थी, अपनी छोर। तू आगे ना अपने माँ बापू धोरै, तू चिंता करण की जरूरत है कोन्या, ठीक है? मेरे धोरै बतेरे समाधान सै। मार मारे बाबू, बैग बना के ना। उठदी के भी कोनी मारे, बैठदी के भी कोनी मारे। मैंने को कि मैं गलती तो बता मेरी। और रात ने दारू पी के वो न्यारा बाबू। दारू भी पीवै है? दारू भी पीण लग गया। दारू भी पीवे है वो। सारे काम करे वो। मेरी लको राखी ना अपने पे। बोल, देख क्या क्या झूठ बोल राखी है। अरे बाबू, ये रिश्ते करवाणी है, देख ले। तने मेरी कसम से, जब उनका फोन आओ तो फोन नहीं उठाना से कती भी। ए लाडो, धमका देण दे तू मने, मत ना बंद है। रहण दे बाबू, फिर उनमें स्वाद आ जाएगा। ले वो के करे, अगर ब्लॉक ब्लॉक वो कर दे उनका नंबर। हाँ, पर नए नंबर पर तै फोन आवे नहीं बाबू, उठाना नहीं है कती भी, काटती है जब, कोई बात ना करनी से। आप अकल आ जाएगी उनने थोड़े दिनां में, ठीक सै। अर बात ने ना बेटी घणी बधाया ना करे, देख थोड़ी हम करड़ ला सके हैं, न्यू थोड़ी है, क्यूकर जिंदगी बर्बाद करांगे हम, तू ना जाओ। कोई ना, 5-4 महीना में कितना जिंदगी बर्बाद होंदी, आंख्यां में डीठ ल्या दूंगा। कोना, तू रोवे ना, अपने लत्ते बदल, आराम तै रोटी खा। जा। और तेरा जी करे भीतर ले जा मंजू ने। चल बेटी, बता कितने घटिया आदमी लिकड़े। तो झोला भी ले जा। घटिया लिकड़े, मेरा तो ऐसा जी करा है, इब्बे जाके छाती में टक्कर मारूं, मेरी छोरी का हाथ लाया है हरामजादा ने। बोल, मैं तो इतने बढ़िया मान रहा था, कितना दारू गेटे सै, इसे नशेड़ियां का छोरी दबा दी। बस माँ, मैंने भी नू सोची कि मैं गोली फांसी खा के मरेगी तो माँ बाप की और बेकाम ने बदनामी होगी। ते माँ, मन्ने तो घर ही आना बेहतर समझ। किसी बात करे है बेटी, तू म्हारे पे बोझ थोड़ी है, तेरा ही तो घर है यो। लो दीदी, चाय पी लो। पर बेरा ना क्यों, मेरे मामा अर माँ मने इसे लागते तो कोन्या, जिसे मंजू बताण लाग रही है। अर नू कह्या करे, छोटी मोटी तो हर धणी बीर में होया करे। पर इसका मतलब न्यू थोड़ी ना है अक घर छोड़ के आ जा। ये छोटी मोटी लड़ाई तो सबके घर में होती जाती रहा करे। इसका मतलब न्यू थोड़ी ना है अक घर छोड़ के आ जा। फिर मेरी तेरे भाई की के होती कोन्या? म्हारी भी हो है लड़ाई तो। ए घणी स्याणी ना बणे, पहले हमें बेरा नहीं इसे थे के ना थे, पर इब जरूर हो रहे हैं। अर मेरा भाई बरगा तो माणस पूरे देश में टोह्या तै कोन्या पावै, जिसा घर बार तन्नै मिल रहा है ना, ज्याए तै तन्नै बात आ रही है। आखिर मैं भी तो इस घर में तै पैदा होकर जा रही हूँ, मन्नै तो बेरा हमारा घर बार किसा सै। तो मंजू, मैं भी उस घर में रह रही हूँ, मन्नै भी बेरा है, पर कोई ना, धणी बेरा की बात है ये, तन्नै तीसरे दी तो जाणी ही नहीं चाहिए, तू तो खामखा ही। मन्नै बेरा तू अपणे की मेर लेण लाग री सै, तन्नै मेरे गेल्या होई होई कहाणी ना दिखती। देखिए माँ, मैं के मेर लेऊं? देख, या भी तो तेरी अपणी है ना। अर इब इसमें इसकी तो के गलती है मंजू? हाँ, बता। बे निकम्मे है तो। मैं बोझ बन गई आड़ै आके नै, इब मैं सुहाऊं कोन्या भाई नै, ना भाभी नै, ना माँ बाबू नै। देख माँ, मेरी तो बातां नै मंजू उल्टी ले ले के पड़ै है। तम पी लो चा, तू समझा ले, समझा। कोई बात ना। ये भी आ समझावेगी मन्नै। देखिए माँ, तेरी बेटी की हालत अर थारी बहू की हालत देख, मैं भी न्यूए बानी लाण जाणू थी माँ। अर माँ, जब तू अपणी बेटी नै सुखी देखणा चाहवै है ना, तो मेरे कहे तै एक काम कर दे, हटिए मत ना। के? इसनै भी कर दे झोला, ठा कै चालती। जब इनकी बेटी दुखी होवेगी ना, जद उन्हें बेरा पटेगा अक दुख के नाम होया करै। देख बेटी, दुख सुख ना अपणे कर्मां के हो हैं। माँ बाप जब अपणे बाळक नै ब्याहवै है ना, तै सारा आगे पीछे के खानदान नै देख के अर बढ़िया रिश्ता करया करै। इब इसमें रेखा की तै के गलती है? इब या याड़ै तै बढ़िया ढाळा रहवै है ना, जरूरी थोड़ी है जो तेरी गेल्यां होई वो हम उसकी गेल्यां कर दें बेटी। उसके माँ बाप ना है तो दुखी हो जाएगी वा भी। हाँ माँ, तेरी बेटी का चाहे 20 बै घर उजड़ जाओ, थारै कोई फर्क ना पड़ता, पर थारे बेटे का बसणा चाहिए। बड़ी अच्छी बात मंजू, है माँ। फालतू की बात करै तू तै। बता इब इसके ऊपर अपणे छोरे का क्यूकर उजाड़ दूं मैं? मुश्किल ऐसी तो बच्या था, मैं तो बीच में ल्याके खड़ी कर दी ऊपर आळे नै। ए मुरली आळे, के मैं समाधान खाड़ कर ले, दम अच्छा चून ला रख्या, उड़ै तै मारै बगा बगा इसनै। ले, यो चाट और रला दे। के बात है? धार भी ना काढ़ी है के तन्नै इब ताईं? काढ़ ले, सारी जिम्मेवारी मेरे सर पर मतना गेरै। पूरा पहले ही इतना दिमाग खराब सै, तेरी चरा दी, प्या दी। मन्नै तेरे तै पहले ही नाटी थी, मका तेरे बस की ना है, पर जब आप कहा करता, तू एक आधे घर के काम में हाथ बटा दिया कर, डांगरां का मैं कर ल्यूंगा, इब तू धारां नै भी नाटै सै। दिमाग खराब सै रे इसका। ये दिमाग में क्या हो गया तेरे में? ले, लुगाई नै बेरा ए कोनी, हैं? गोदी में छोरा अर गाल में ढंडोरा, हैं? अरे, ओड़ सासण छोरी घर नै आण के बैठगी, दिमाग ठीक रहेगा के? या बात तो तू खामखा में दिमाग पर लोड ले रहा है। हाँ, तन्नै लागै खामखा। जिस बाप की बेटी घर नै बैठी हो ना, गाल में लिकड़ै, तू तो मुंह ढक के लिकड़ जाएगी। मन्नै जवाब देणा पड़ै लोगां तै। अब छोरी इतने दिन तक क्यूं बैठी सै, लड़ कै आगी, घुल कै आगी, आगलां नै काढ दी, थारी छोरी में खोट सै, आगलां में खोट सै, के जवाब दूंगा? तू तो इसी तरियां कर रहा जणू मैं उसकी सौतेली माँ हूँ, मन्नै उसकी चिंता ए ना हो, क्याहें भी बात की है। लागै तो इसा ए है, सौतेली ना होती तो गधड़ देसी बेटी का भी ना दर्द बूझ नै लेती अर मन्नै बता भी देती अर मेरे मन में भी शांति हो जाती अर अगला छाती में टक्कर मार भी देंदा। सारी बूझ ली, बेरा तन्नै भी सै, तेरी बेटी भली ना सै, खामखा में ऊं जज्बातां में बह रहा तू। मेरी बात सुण, उन दुश्मनां के चक्कर में ना मेरी बेटी नै ब्लेम करण की जरूरत नहीं सै। मेरी छोरी तो मन्नै इसे संस्कार ना दे रखे, अक अगलां के गेल्यां सींग फंसावैगी। आए गए की इज्जत करणा, बड्डे छोटे का आदर मान करणा, आच्छी ढाळ सिखा रखा हमनै। अच्छा, तू एक बात बता मन्नै, म्हारी बहू में के कमी सै फिर? वा संस्कारी कोन्या के, अक उसनै आए गए की इज्जत करणी ना आती? एक बात बता, बहू की कौण काट करै सै? अरे हम तो बहू की बड़ाई करदे करदे कोन थकदे। मैं तो खुद न्यू कहूँ, म्हारी बहू बरगी भगवान सब नै बहू दे। तो फिर जै मैं तन्नै न्यू कहूँ कि आगल्यां कै अक्कल लगाण ताईं तू उनकी छोरी नै उनके घरां भेज दे, हैं? ताकि जितनी छोरी म्हारी परेशान करी ना उननै, उतनी हम उनकी नै कर द्यां। एक बात बताऊं, बोलण तै पहले हजार बार सोच लेणा चाहिए इंसान नै। न्यू भी देख ले, थोबड़े में तै के काढण लाग रही है। छोरी का तो उजड़ गया, छोरे का भी उजाड़ेगी के? हाँ, या ए बात मन्नै तेरी छोरी ताईं कही थी, समझा तू? एक बात बता, या बात तो मैं कदे भी नहीं मान सकता अक मंजू या बात कह देगी अक बहू नै गाम बैठा द्यो। ना, इसका मतलब मैं झूठी हूँ, हैं? मैं उसकी सौतेली माँ कोन्या, सगी माँ सूं, और उस बहू की भी सासू सूं। मनघड़त कहाणी बनाण तै किमे नहीं होया करता। ओहो। आई समझ में? वो छोरी में दुख पड़ रहा है ना, उसका फायदा मत ना ठावै। इस बहू नै उड़ै बैठा द्यां, सासू सासू होया करे, इस बात ने मैं अच्छी ढाल समझ गया। ते माँ भी माँ होया करे, समझ गया? मैं ना बैठाती बहू ने, तेरी छोरी ने मेरे ते शिक्षा दी सै। अक जै तने अपनी छोरी की इतनी चिंता हो ना, और अपनी छोरी का दुख दर्द दिखता हो, तो पकड़ इस बहू की चोटी, इसने घर ते बाहर फेंक के मार। राणियां की ढाल बैठा रखी है तमने आड़े सिर पे। या सोच सै ना, या तेरे भीतर रख लिए। कदे तने अपनी छोरी का दर्द देख के तने अपने मन में या बात खुद बना के और उस छोरी के भीतर में बांट दियो, ननद भावजां की भी न्यू करवा देगी। मैं क्यों करवा दूंगी शाणा? तू तो उल्टा मेरे ऊपर बात ने टालण लाग रहा सै। अपने तो ऊपर तै कती न्यू सब क्याहें का जेवड़ा फेंक के और अपनी छोरी ने बढ़िया साबित करे है और अपने आपे ने बढ़िया सुसरा है, बढ़िया बाप, और मैं सब क्याहें की ठीक सै। मैं आपे देख लूंगा के करना और के नहीं करना। या बाल्टी ठा के धार काढ़ ले, धारां टेम हो रहा है, ठीक सै? अर या चाट ला ले अपनी। मैं तेरे तै इब भी न्यू कहूं सूं कि घणा आंधा ना विश्वास करना भी ठीक ना होता। तू के माने है पर? मैं और बापां ढाल कोनी, अक अपनी औलाद पर भरोसा ना करूं। और भरोसा भी क्यों ना करूं? हमने संस्कार दे रखे, मेरे संस्कारां पे विश्वास है। तो देख शाणा, तेरी छोरी की वजह तै जब मेरी बहू ने के दिक्कत होई ना, तो मैं बर्दाश्त नहीं करूंगी। या ले ले, मने बहुत मुश्किल तै छोरा ब्याहा सै। इब ताई तो घर ने बैठाण लाग रही थी उसने। अरे इब या उल्टा बड़ देख्या दुरंगी, बेरा था मन्ने तेरा, या तन्ने कहाणी घड़ राखी सै, छोरी का खोट ना सै। देख के बावला हो रहा है, मेरे तो समझ में ना रही, तने समझाऊं क्यूकर, तू तो ना न्यून पड़ता, ना न्यून पड़ता, बीच में मन्ने फंसा रहे हैं बाप बेटी। मन्ने मत समझावे, लग गया इतनी धार कोन काढ़नी, ठीक है? अरे पहले इतना दिमाग खराब सै, या और नई नई स्कीम दे सै, किसे स्याणे आदमी की सलाह लूंगा, तेरी नहीं। तो फिर न्यू कर तै, संजय ने लेके अर जा होया। छोरी नाटगी ने, रहण दे, कोनी जांदा। तो तू अपना भी दिमाग इस्तेमाल कर ले, सारी छोरी की क्यों माने है? वा छोरी उड़े रही सै, उसने दुख सहा सै, और छोरी की मानूंगा ना, वा ठीक रहेगी। तू एक बात बता, रेखा भी तो उसे घर की छोरी है। जब वे इसे होते तो अपनी छोरी तै इतने संस्कार देते थोड़ी वे, हैं? रेखा के माँ बाप न्यारे सै और उसके सासू ससुरे न्यारे सै, फर्क होया करे। देख, हाथ पर पांच आंगली है ना, पांचों देख अलग अलग सै, एक सी कोन्या। मन्ने ज्ञान मत दे, खूब दुनिया चढ़ के देख राखी है मन्ने, 70 घाटां पाणी पी रहा सूं, इसा बावला कोन्या मैं। अक मैं तेरी बातां में आ जाऊंगा और भाव के मैं कर दूंगा। ते तू धार काढ़ेगा कि ना, न्यू और बता दे। काढ़ ले खड़ी होके, मैं चाट लगाण लाग रहा सूं। उठ भी ले। कद्दे सुख का सांस नहीं लेने दिया इस खानदान में आए पाछे। सारे के सारे एक से टकरा गए मन्ने तो। ना, एक से क्यों, तेरे जिसे हो जाएंगे। ले थोड़ा पानी घाल इसमें, या न्यू क्यूं ले आई। दीदी। बोल। ये सूट तो मेरा नहीं है। तो फिर तेरा है तो तेरा नाम लिख रहा है इस पे, मैं ना पहर सकती। और तू के पाछे ते ले आई थी, आड़े सिमाया होगा। सिमाया तो आड़े ही था, अर थारे भाई ने दिवाया था। मैं तो न्यू कहूं थी, यो मेरा करवा चौथ का सूट है। तो फिर भाई पे मेरा कोई हक कोनी के? अक भाई मेरा कुछ ना लागता? ना दीदी, करवा चौथ का सूट यो तेरे भाई का फेवरेट है, अर मैं किसे तै न्यू दे ना सकती। घणी फालतू बकवास करण की जरूरत नहीं है मेरे आगे, ठीक सै ना? इस घर की बहू है, बहू बन के रहा कर, दादी बनने की कोशिश मत करे। दीदी, इसमें दादी की कौन सी बात होगी? और आपका तो नेप भी कोन्या वो, मेरा सूट कित होगा आपका? चाहे नेप हो चाहे ना हो, मैं तो पहरूंगी। मशीन मार ली मैंने, बीड़ा कर लिया अपने नेप का। तो दीदी दूसरा ले लेते। के मतलब है तेरा यो कहने का? ठिकाना सै मेरा, इस घर में जन्म लिया हमने, ठीक सै? ठिकाना तो ही तू अपना ढूंढ, लिकड़न की तैयारी कर ले इस घर तै। उठ लिया तेरा दाना पानी। दीदी, किसी बात कहण लाग रही है, अर मेरा कहण का वो मतलब ना था। मैं तो बस न्यू ए कहूँ थी कि ये चड़क भड़क के सूट घर में पीहर में पहरोगे तो फिर पड़ोसी के कहेंगे, अच्छा सा ना लागे। हाय राम, तन्ने तो पहले या सोच होगी अक पड़ोसी के कहेंगे। तेरा रोना इस बात का कोन्या, रोना तो इस बात का है कि तेरा सूट मैं पहर क्यूकर लूंगी। ना दीदी, मैं के किसी चीज ने मना करूँ हूँ, पर इसका खातर मना करूँ हूँ तो रीजन पे मना करूँ हूँ। ईब तो कती भी ना हटूं, ईब तो पहर के ही छोड़ूंगी। दीदी, आप ऐसा व्यवहार क्यों करण लाग रहे हो? तू अपने हाथां करवा रही है, चाल क्यों ना जाती है अड़े तै? के बढ़ रहा है इसके? मेरी मारी इतनी क्यों चिड़न लाग रही सै? रेखा, एक काम कर बेटी, शर्मा भड़क री कसूती, चा बना दे एक कप। रेखा, चा बना दे एक कप। या तन्ने सुणती कोन्या के, कित खूरी है? माँ, मन्ने थारे ते एक बात करनी थी। हाँ कर, बता के बात होगी? वो तेरा बेटा करवा चौथ पे सूट नहीं ल्याया था लाल आला? हाँ। माँ, उसने मंजू पहरे है नहा के। अर वो सूट तो तेरे बेटे का फेवरेट है। अर मैं न्यू क्यूकर दे सकूं उस ताईं? फिर तन्ने उस तै कही ना या बात? मैंने कही थी, मेरे ते न्यू बोली, अपना रास्ता नाप ले, इस घर ते लिकड़न की तैयारी कर ले तू, तेरा ठिकाणा कोनी इब आड़े। या इसी बात क्यूकर कह सके है माँ, मेरी के गलती है? तू चिंता ना करे, मैं उसने समझाऊंगी। उसमें बालक बुद्धि सै इब ताईं, है ना, ब्याह बेशक हो गया, पर इब वो बचपना गया ना है। और तू क्यां ती माड़ा मन कर रही है बेटी? मैं तेरे ताईं और भी बढ़िया सूट ल्या दूंगी, उससे भी बढ़िया। और बढ़िया की बात ना माँ, उसते महंगे महंगे सूट धरे मेरे अलमारी में, उनमें तै कोई सा ले लेती, मैं कती नहीं नाटू उस ताईं। पर वो ए तो सूट नाटी थी, उसने वो जबरदस्ती पहरे है माँ। देख रेखा, वा नू सोचेगी अक मेरे में दुख पड़ रहा है ना, अर मैं याड़ै आ रही हूँ, तो माँ अर भाभी मेरी गेला नू करण लाग रही है। मैं तो कह भी ना सकती बेटी, तू ए मान जा, वा तो बालक सै, तू मान जा। माँ, एक बात बता, दुख क्यां का पड़ रहा है? अपने आपे का दुख होया करे। मेरे भाई किमे दारू दप्पड़ पीता हो, उसने मारता छेतता हो, तो दुख होया करे। क्यां की कमी कोनी मेरे मामा के घर में, पर बेरा ना इसने क्यां ती इसा लागे है अक वे दुखी राखे हैं। देख रेखा, मैं तेरी भी माँ सूं बेटी, अर मैं मंजू की भी माँ सूं। जिस हालत में मंजू घर में पड़ी थी ना, वो हालत तन्ने कोन्या देखी, मन्ने देखी थी। मैं तेरी बात मानू हूँ कि अमित इसा ना होगा, पर जो बताई है मंजू ने, उन बातां ने क्यूकर अनदेखा कर दूं बेटी? मैं भी तो माँ सूं ना, थोड़ी बहुत तू भी समझ। माँ, वा बात ना है, जब थमने इसा ए लागे है, तो थम एक बार बात करके देख ल्यो इसके सासरिया तै। अर जब थम ना करते, तो मेरे ते कह दो, मैं बात करके देख लूंगी। ना ना, यो काम ना कर दिए। तेरा बाबू नाट गया था अक याड़े तै कोई फोन नहीं जागा उन धोरै, उनकै थोड़ी बहुत करड़ लाणी सै। देख, तू भावना में मत बह, मान ली वे तेरे घर आले हैं, तो इसका मतलब यो थोड़ी कि वे कुछ गलत ना कर सकते। कर सके है माँ, मैं भावना में ना बहती, पर बात तो दोनों तरफ की सुननी चाहिए। आपां ने तो मंजू मंजू की सुनी है, उनकी तो बेरा ए कोन्या, के बात सै अर के कोन्या। रेखा, तन्ने मेरे ऊपर भरोसा है ना? विश्वास राख, मैं तेरी गेला कुछ भी गलत ना होण दूं। पर मंजू मेरी बेटी है, मेरी कोख की जाई है, गलत मैं उसकी गेला भी ना होण दूं बेटी, ठीक है? अर चाहे तेरे घर के गलत है, अर चाहे म्हारी छोरी गलत है, गलत ने तो सजा मिलेगी, आज नहीं तो काल। फिर भी माँ, मैं तो न्यू ए कहूँ, बेटी ने घरां बिठाण का कोई मतलब ना होता। जे किमे बात है तो आपस में बात करके उसने सुलझाओ, अर सासरा ही ठीक लाग्या करे। तू एक बात बता दे मन्ने, 3 दिन हो गए आए मंजू ने, आज तक तेरे मामा का को फोन नहीं आ लिया है, बटेऊ का को फोन नहीं आ लिया है। आए छोरी घर तै लिकड़ के, हैं, अर किते गोली फांसी खा ले, किते रेल तले जाके कट जाए, तो उनका बूझण का भी फर्ज नहीं बनता। हाँ माँ, मैं न्यू ए तो कहूँ हूँ, अर एक बार बात कर लो तो मेरे मामा तै। क्यां की बात करेगी तेरे मामा तै, हैं? समझ में कोनी आंदी के तेरे बात? माँ, इसने समझा ले, इसने मैं फूटी आंख भी ना सुहा री। तू आराम तै बात करया कर, तेरी बड्डी भाभी है बेटी, ठीक सै? और देख, बुरे बखत में अपना टाइम चुप रह के काट लेना चाहिए, समझण की कोशिश कर। तो तेरा मतलब यो है कि माँ, मेरे में बुरा टेम आ रहा है, मन्ने चाहे अच्छी कहो चाहे भुंडी कहो, मन्ने इस आगे बोलना नहीं चाहिए, है ना माँ? तम दोनों जणी मन्ने बीच में क्यों खड़ा कर दिया करो हर बार? तू नू बता, यो सूट क्यां ती पहरा तने? क्यां तै माँ, मेरा जी ना करता के सूट पहनने का? अक मैं सासरे ते आड़े आ गई, तो मैं ओढ़न पहनन ते भी गई। मैं वा बात ना कहती मेरी लाडो, जे तेरा सूट पहरण का जी करे है तो अपनी माँ ते बता, मैं लेके आऊंगी। तू जिसे कहेगी ना, उसे लेके आऊंगी। यो सूट तेरी भाभी का है, हैं? और तेरा भाई दुआ के ल्याया था। तो फिर इब सब कुछ माँ इस्से का हो गया के? भाई भी इसका, घर बार भी इसका, थाम भी इस्से के, एक छिदड़ा ए तो पहरया है, और इससे नाम की इतनी आग लग गई इसके। मैं तेरे तै वा बात ना कहती मंजू, मैं नू कहूँ कि रेखा ना थोड़ी सी अलग दिमाग की है, वो ना अपनी छोटी छोटी चीजां ना बहुत संभाल कर रखा करे, और छोटी छोटी चीजां ते ना दिल ते लगा कर रखा करे। जा मारे कहूँ हूँ, जुकर पिन होगी, क्लचर हो गया, क्लिप हो गया, बेटी सिंदूर है, मंगलसूत्र है, ये तो ऊँ भी सुहाग भाग की चीज होया करे। सूट साट हो गया करवा चौथ का, ये तो ऊँ भी ना पहरने चाहिए ना दूसरे के। बस मैं तन्ने इतना समझाणा चाहूँ। अच्छा माँ, ये वारे का सब किमे होगी थारे खातर। एक सूट ए तो पहरा था, उसका खसम थोड़ी ना खोस्या था। काढ दूंगी इस छितड़े के मारी, इतनी आग लाग रही है तो सारयां के। छोरी तो क्यूकर भी ना मानती, पर इसकी भी के गलती है, चिड़चिड़ी हो रही सै या। क्यों आसन पाटी ले पड़ी है? ले, गेर लिए रंड सारा तेरे पे। एक सूट बाबत सारा घर सर पे ठा दिया। के अपने घर ते ले आई थी? आखिर सै तो मेरे भाई का सिमाया होया ना। तो मंजू, मेरा वो मतलब ना था। सुन तो ले। खामखा मेरी बात की बुरे मान जाए है। मन्ने, मेरा वो मतलब ना था। वो दूसरा ले ले, ये तो मैं ना ते हूँ। रेखा ए, ए रेखा ओ, एक गिलास पाणी ले बेटी। भाई, ओह, उम्र गैल तकाजा हो है ना, तो 5-5 कोस हांडे जांदे। कदे बेरा ना लाग्या यार, खेत तो उरे ताईं आया हूँ। ले बाबू। हाँ, तू ले आई पाणी मंजू। क्यों तो बाबू, रेखा के हाथ का बढ़िया लागे है किमे न्यारा ए कुआं में तै काढ के पाणी ले आवेगी? सारी हाण रेखा, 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 रेखा। ए बावली बेटी, वा बात कोनी। देख, तू इस घर तै गई ना, जी घणे दिन रेखा ताईं मंजू मंजू करी। अर इब वा ढाला छुटगी, इब वा रेखा याद रह है। भाई घर में तो रेखा रह, सारे काम तो रेखा करे, तो रेखा याद रहेगा। इब तू अपने घर की होगी, अर यो घर रेखा का हो गया। अच्छा बाबू, इसका मतलब मेरा तो इस घर तै सिर साझा उठ लिया, जो कुछ है इस रेखा का ही है सब किमे। मंजू। तू के बतावेगा बाबू, असल में मन्ने बेरा है सारी बातां का। ए, बाबू, बकवास ना करे। रुक, तै उड़े बैठ के बात करांगे बाबू बेटी, गली में न्यू जुलूस नहीं काढ्या करते लाडो। ये बता मन्ने के बात है। ए छोरी, उड़े ना। आए, देख, इसी तावली की जच के बैठी है। ना बाबू, जचगी मेरे तै। मेरे तै इस घर में कोई इज्जत ए कोन्या। लाडो, उरे आ जा। तेरा बाबू रहा, तेरे बाबू के होंदी तेरी इज्जत क्यों ना होगी, न्यू बता। अरे रहण दे बाबू, तेरी चल इस घर में, खामखा ए चौड़ा हो रहा तू तो। अर मेरा घर, मेरा बार, तेरा नहीं रह रहा कुछ भी, बेटा ना बहू। सहज बोल लाडो, सहज। देख, घर में बहू सै, अर इन्ना गली सै, गली में कोई आंदा जांदा सुनेगा तो सोचेंगे, या छोरी इनकै उरै आ रही है, अर के रोला माच रहा सै। फिर बहू कै तो कोन्या शर्म रह रही बाबू, अर कितनी बलवान लाग रही वा मन्ने, वा ना सोचती इतनी। किसने के कही है, मन्ने न्यू बता। किसे ने किमे ना कही बाबू, न्यू करिए, बाजार में जा ना तो एक सल्फास की गोली ल्या के दे दिए मन्ने, कटेगी रांद। क्यों बाबू, उस घर में तो इब मन्ने जाना नहीं। एक तो मेरी लाडो कोडो सै, हैं? इसने मैं मार दूंगा, फिर तेरे बाबू का क्या होगा? और ये लाडो कोडो, बस मेरा कोई नहीं। मंजू। मेरा ना आगे ना पाछे। तेरी माँ ने किमे कही है के तेरे तै? ना मेरा पीहर ना सासरा। पीहर क्यों कोन्या? यो रहा रे, तेरा बाबू जीवै है ना, इतना तन्ने मरण की जरूरत कोन्या। ठीक सै, तेरे तै पहले तेरा बाबू मर जाएगा। बाबू की चलती हो जब बेटा मर जाता बाबू, एक जेवड़ा तू घाल ले, एक मैं घाल लूंगी। ना, ना लाडो, इसी माड़ी क्यों सोचण लाग रही है? बात सब बता, मन्ने पक्का बेरा है, तेरी माँ ने किमे कही सै, उसकै सुहाण नहीं हो रही, तू आई है। माँ के क्यों, माँ पे क्यों बात ले जाए, वो आ रही है एक और खप्पर भरणी घर में। इधर कि मेरे खप्पर नहीं भरया जाता, इतना उसकै रोटी भी हजम ना होती। तू किसकी कह है, रेखा की? हाँ, थारी रेखा, रेखा, रेखा रवाया करने। लाडो, तेरी सारी बात मान लूंगा, पर है ना, या बात मेरे नहीं जची। ना मानना था बाबू, मन्ने मनवाणी भी कोन्या। ए, तेरी माँ किमे कह दी होगी, तेरी माँ ने, पर रेखा नहीं कह सकती बेटी, ते मेरा मन मानता। माँ ने वो भड़कावा है बाबू, के लारा तू सूती, सांपां की मौसी आवाज ली। तू रोवे मत, मैं तेरी माँ की घंटी लाऊंगा, या सारी चाल तेरी माँ की पाओगी। माँ की के पाओगी? एक सूट तो पहरा था मैंने भाभी का, मेरा भी जी करे था बाबू, गात में तै कढ़वा लिया, उस लुगाई ने शर्म नहीं आई। वो है बात ने, के सूट की बात है, मेरी बेटी ने 10 दवा दूं, हैं? मन्ने ना चाहिए थारे 10 सूट, बस मन्ने तो पहनना था तो वो पहनना था, कढ़वा लिया जिद। उस तै भी बढ़िया दवा ले आऊंगा बेटी, हैं? ना बाबू, मन्ने बेरा पट गया, जिस छोरी की सासरे पे इज्जत ना होती ना, उसकी किते भी ना होती। ए, क्यों ना होती इज्जत? तेरा बाबू बैठा है, इतना तो तेरी इज्जत घटनी नहीं। इसका तो रोंदे रुस जा बाबू। तू रोवे मत ना, मन्ने भी रुआओगी के? हैं? बावली हो रही, न्यू कहण लाग रहा, मेरी बेटी खातर जी हाजर सै, तेरा उस तै बढ़िया सूट दवा ल्यूंगा और तेरी माँ की लाऊंगा घंटी, वा सै नर बाघ। माँ की क्यों लाओगा? उसने कर दो चलती, अगले ने भी पटै मेरा। अर थारी बेटी उननै घरां बिठाई तो उनकी भी बराबर में घरां बैठेगी जब मेरा पटैगा बाबू ना। न्यू नहीं करया करते, ठीक है? देख, तेरे भी भाई का घर उजड़ जाएगा, समझा कर तू। हाँ बाबू, तू मेरे भाई का बसा ले। ले भाई, असल में तो गलती इस लुगाई की है। Our new कहेगी, मैं ज्ञान की देवी सूं, अर अक्कल नाम की चीज नहीं इस लुगाई में। बता, छोरी नै न्यू ताणे राखै है, न्यू बेरा है अक या दुख म्ह आ री सै, इसे भले आगले कोनी मिल रहे खप्पर भरणे। अर इसी उरै कलहरिया होगी। ये सामने आ गई, पक्की गल पहचान लूंगा। हाँ जी, मेरे नाल जुड़े। दिल दे विच वसा के तू। इस फोन में बड़्या रहिए सारा दिन। बोल। के बोलूं? क्या समस्या आई? समस्या क्या होती है? समस्या हो जब बात करया करेंगे। मन्नै तो लग गया, ये फिर लड़ाई होगी तेरी भाभी की। मैं लड़काई हूँ? तो उसकी गलती ना दिखती तन्नै? उसकी क्या गलती है? बता। सारी ये गलती है। बता उसकी। उसकी गलती बता। ठीक सै, कोई बात ना भाई, मेरी ये गलती थी। हाँ, तो जो मैं थारे घर आ गई, हाँ। मन्नै नहीं आणा चाहिए था। बिल्कुल। घणी बकवास करण की जरूरत ना है। और तेरा एकले का घर ना है यो, मेरा बाबू का घर है। घर तो तेरे बाबू का है, और बाबू फिर तेरा एकले का, मेरा भी होगा। हाँ, तो फिर या बात कहूँ मैं, घर तेरे एकले का कोन्या, घर मेरा भी सै। तेरा घर वो है जित तू ब्याह राखी, और उड़े तै बसेगा। मन्नै अच्छी ढाल बेरा, मन्नै कित रहना चाहिए, कित ना रहना चाहिए। जब आदमी के सर के ऊपर को पाणी चल्या जावै है ना, जब आदमी कोई कदम उठावै है। ये तो झूठ घाट बोल ले। क्यां की झूठ बोल दी मन्नै? तू झूठी है सर, होता है चोरटी, झूठी, लड़ाकू। मैं जाणता नहीं तन्नै, भाण तो मेरी है। तन्नै देख, शुरू तै गणवाण लागूं ना तेरी, सांझ हो जाएगी। पहले तन्नै मेरे बस्ते में कदे पिलसण नहीं छोड़ी। रहण दे। कदे मेरी कापी नहीं छोड़ी। काम स्कूल का मैं करता, कापी काढ के आप दिखा देती। ओ, स्कूल में कढ़वा के आया करता कापी, नाम मेरा हो जाता। तू रहण दे, मैं तन्नै भी ठीक कहूँ, तू अपना घर बसा ले जाके, ना दे ना। बाप के बेटी बाहर घणे दिन खटाया नहीं करती। ओहो, घणा ही बड्डा नहीं हो गया, दादा वाली बात करण लग गया तू तो है। तो मानना तो कोना तू मेरी, मेरी मानना तो तू सुखी ना रहवे, अपना दिमाग चलाओ और तेरे में दिमाग सै नहीं। सही है भाई, हमने विश्वास कोन्या हो मेरी बात पे। और इसका मतलब यो थोड़ी ना है कि जिसी मैं बचपन में थी उसी फिर भी हूँ। भाई, बहुत फर्क पड़ रहा है पहले में अर इब में। और सच्ची में उस घर में बहुत दुखी है तेरी बाण, देख ले किमे मेरे कानी भी। मंजू, मेरी गेल्या नौटंकी करण की कोई जरूरत कोन्या, क्योंकि मन्नै तेरी सच्चाई का बेरा है। मन्नै न्यू बेरा है अक सारा खोट तेरे में है। अगर तेरे में खोट ना हो ना, तो आगल्या नै बढ़िया तरीके तै जवाब मैं दे जाणू हूँ, पर दूसरे नै के कह दे जब अपणा एक इणा खोटा हो। हाँ, तन्नै तो सारी गलती मेरी लग जाएगी, तन्नै बेरा कोन्या पूरी बात का, उस खानदान का वो किसा है। अच्छा। मेरे ती टेम पर रोटी भी कोन्या दी भाई उननै, इतना हंसी भावे है। तू भूखी रह जा। ठीक सै, कोई बात कोन्या, जिंदगी तो बर्बाद मेरी होई ना, तेरा बसाण के चक्कर में मेरी रे रे माटी कर दी माँ बाबू ने। ना तो देख वा काकी रिश्ता लेके आई थी, कितना बढ़िया खानदान था, आज मौज मारूं रे, तेरा तो तू बुलावे ना जब फिर भी कोन्या उम्र में। यो बढ़िया रिश्ता लेके आई थी, जो उड़े ब्याह दे तो ना उड़े भी एक खूंटे ठोकणे थे, क्योंकि तेरी फितरत में है। बोलना उल्टा है ना। हाँ, मैं उल्टा बोलूं, तन्नै अपने भीतर कमी ना दिखती। तो के कमी कर दी मैंने? तो अगले टूक पो टाइम पर ना देती, उल्टी बोले, हैं? अच्छा। अगले इतने शुद्ध, वो सब फोन आया होगा उनका, भर दिए होंगे कान, बेरा है, और ना तो वा रही एक कान भरण वाली भतेरी घर ने। किसे का फोन नहीं आया, ठीक सै, मन्नै पहले ही बेरा है। हाँ, तू तो मेरे लेवेगा, तेरे तो रिश्तेदार है ना, मैं रिश्ते निभाण के चक्कर में ये रिश्ते भूल गया तू। देख जीजी, बात मेरे की कोन्या, बात हक की है, ठीक और गलत की है। तू खुद ठंडे दिमाग तै सोच के देख, जो तू करके आई है और जो आड़ै करण लाग रही है, के वो ठीक सै? मेरी जगह कदे अपने आप नै रख के देख ओड़ै, जद बेरा पटेगा तन्नै दुख और दर्द का। ए, मन्नै सारी बातां का ज्ञान है, पागल कोन्या मैं, लेकिन माँ बाबू नै भी तू बहका रही है। ठीक सै, तेरी भाभी तेरे तै किमे माड़ी मोटी कह दे या तन्नै दुश्मन लागे है। तो मन्नै अरे जीजी, जीजी, तेरा सरेगा उड़े तै। कितने दिन रह ले, अड़ै महीना रह ले, 2 महीना रह ले, साल रह ले, 6 महीने रह ले, उड़ै जाए बाजेगी। तलाक तो ना मैं तो करवाऊं और ना होण दूं, क्योंकि एक बार बेटी नै ब्याह दे है ना, तो फिर वा सात पीढ़ियां की नीम धरी जा है। अर यो कोई गुड्डा गुड्डी का खेल कोन्या होता, आज इस खूंटे तै खोल के दूसरे खूंटे पर, फिर तीसरे खूंटे, न्यू तो घर बदलते रहेंगे, न्यू पार नहीं पड़या करती। जौन जिसा मिल गया, अपना परमात्मा का आशीर्वाद समझ के चुचकार के अपने गेले जिंदगी काटो। अर इसा कोन्या टोह रख्या वो परिवार हमने, घणा बढ़िया परिवार टोह रख्या है। कुछ घणा ही ज्ञान नहीं आ रहा है। अर मेरे ते यो ज्ञान देने की जरूरत ना है, अपना अपना धोरे राख। हाँ, ज्ञान तन ज्ञान है सुणे, जब ज्ञान की बात सुणे है, तो तू अपना घर ना बसा ले, आड़े थोड़ी ना पड़ी रहे। भाई, मन्ने कोई शौक ना है। इतना शौक है। और बार बार ये बात कहने की जरूरत ना है मेरे ती, घर बसा ले, घर बसा ले। बस बसेगा तो बस जाएगा, ना उजड़ जाएगा, मन्ने कोनी। मैंने कहूँ, तेरे वर्गी छोरी है कारण है, कोर्ट थाना में दे इतनी मोटी मोटी फाइल लाग रही है तलाक की। घणा बोलण लाग रहा है इब। मैं ठीक बोलूं हूँ, भुंडी लागती होंगी बात, गौर करिए मेरी बात पे। मन्ने ना करना। हाँ। बेहूदी बात, बेहूदा। एक तेरे वर्गी थी वा तेरी ढब्बण, मोना के नाम था उसका, वो भी घरा बैठी है ना। और तेरे वाले लक्षण थे उसमें भी। और ये हाल रह गए, तू भी घरा बैठेगी, पर मैं होण ना दूँ। तेरी बसा से तू एक दिन भी कोन रहने दे मन्ने। सच्चाई है यार, तो बाबू कोन मानता माड़ा। तो इब के चाहे है? मैं न्यू चाहूँ, जाके चाय बना ले एक कप। अच्छा, मैं चाय बना ल्याऊं, बनवा ले तेरी बन्नो पे, जिस खातर रातां ने मोमोज ल्या ल्या खवावे तू। अच्छा। बाहण तेरी कुछ ना लागती। अच्छा, ये मोमोजा का भी तेरा दर्द हो गया। ये बात तो मेरी बहू है, ल्याऊंगा, घर बसा रही है, अगली अपने ठिकाने से रहे है, सारा काम करे है, इज्जत तै बोले है, और के होया करे? तू अगले का करे रहे, तो तेरे खातर भी सारी चीज आवे। थाम इज्जत दे रहे हो, जा तो रह रही है, ना राखण की ना है, इतनी इज्जत देने की ना से। हाँ, जौन इज्जत के लायक हो, सजा दी जाएगी। उसका और न्यारा दर्द हो गया इसके पास करी। जा बना ले थोड़ी चाय। देख, कवाड़िया लेके आऊं ही ना, सही काम हो जाता। सारे का ढूंढा ही, याड़े है, मैं तो मका ले भैंसा धोरे पाओगा। मेरा तो के इतना करवाना था। क्यों काटण लाग रहा है टहनियां ने तू? अरे, इन्हें छांग दूंगा और वो दो खुट्टे काट दूंगा, दो तीन भैंस तो बन जाएंगी। फिर के मैं दा कवाड़िया लिया था, बता ईंटा तो मंड रहा पट, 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 पट। कवाड़िया धर तो रख्या था एक अड़े, वो पाया ना मन्ने, बेरा ना कित ले जा है उनने। ले जा कौन सा, मैं उनने ठा ठा के बेच के आऊं सूं। जमींदार आदमी इसा होया करे, घण तक किकर काट दिया। नीचे क्यों बैठ गई? क्या अनहोनी होगी सी? होई ना तो हो जाएगी। क्यों उल्टी बोलने लाग रही है? बैठ, बात करनी है तेरे ते। इब तू भी नीचे बैठ गई और मन्ने भी नीचे बैठा ले। या इब तो लागे है कि मन्ने कम करके मानेगी। ना, आड़े ही बैठ घालूं तेरे ताई घेर में। अरे तो घर ने भी तो आंदा मैं, उड़े बता देंदी के बात है। धणी बीरा की बतेरी इसी बात होया करे जो घर में ना हो सकती, ठीक से? यार, मन्ने गुनाह कर दिया के आके? इसी तरियां कर रहा जणु किसे और के लोग तै आके बतलान लाग गई हो मैं। चल बता, बता, बात के हवा बता, क्यों सर ना खास है? मैं न्यू कहूँ कि एक बार मंजू के सासरिये जा आके फिर फोन पर बतला ले उनते। एक बात बता, तेरे धोरै और कोई बात कोनी रह रही के दिमाग में? लेर फिर अटक जा जाके मंजू पाए, हैं? मन्ने न्यू लागे है, या छोरी तने बोझ होगी इस घर में। देख श्याणा, माँ में अर बाबू में फर्क होया करे। जो चीज माँ देख सके है, महसूस कर सके है ना, वो बाप ना कर सकता। या बात तो बेरा लाग गई मन्ने, माँ में अर बाबू में फर्क हो है। बाप जो बेटी खातर भीतर में दया राखे है ना, वा माँ के कोनी होंदी। तन्ने न्यू क्यों लागे जा है सारी हाण के जणु मैं उस छोरी की दुश्मन हो, मन्ने चिंता है उसकी। ठीक से? क्यों जाऊं उड़े? अर क्यों करूं उन तै बात? मन्ने झुकणा ना सीखा। बेटी दे रखी है ना, तो इसका मतलब यो कोनी है अक मैं उनके पां पकड़े रखूंगा। तो मैं कौन सा तन्ने न्यू कहूं, तू उनके पां पकड़ ले, पर कम तै कम बेटी आले हाथ थोड़ी बहुत तो माननी पड़ेगी ना, नरमाई तै काम चालेगा, न्यू अकड़ में ना चाले ज्यूकर बाप बेटी तम रहो हो। एक बात बता, बेटी तै बड़ा गहना कोई हो सै? अरे वो गहना हमने उन तै दे रखा, और फिर झुकां भी हम। क्यों? कौन सी किताब में लिख रखी है बात? मैं ना मानता इस बात ने, तू मानती होगी और तू झुके जा। मैं भी ना मानती, पर मन्ने न्यू लागता हो ना थोड़ा बहुत भी, अक या बात न्यू है, तो मैं तेरे तै कहूँ है कोन्या, पर कम कुछ समाधान काढ़। महीना सारा हो गया छोरी ना आई ने, अड़ोसी पड़ोसी बूझे तो के जवाब दूं? जवाब? न्यू कह दे मन्ने बोझ होगी और धक्के मारूंगी। तेरे मुंह तै आप ही अंदाजा ला लेंगे अड़ोसी पड़ोसी, बताने की जरूरत कोन्या। क्यों तू रवे ही न्यू है कि मैं मारा कुट्टी सुणे है अड़ोसी पड़ोसियां ने, काना में रुई ना दे रहा कोई भी। इब के कर दिया मन्ने इसा? ले, मैं तो अपणी कोख के जामे ओड़ ना धमकाण जोगी भी कोन्या। इसी तरियां करे रहेगा, जो मेरे कोन्या भी। हैं? धमकाया करें बालक ने, गलती हो तो। म्हारी की गलती कोन्या। ठीक है? तो स्याणा, गलत मैं भी कोन्या, ठीक सै, माँ सूं, जाए ती इतनी चिंता सै। तन्ने है बिना काम की चिंता, तन्ने हो रही है छोरी बोझ, इसके टूक भारे हो रहे हैं तन्ने, समझी? अर मेरी बेटी है ना, मेरी बेटी, जब गलती होंदी ना, घेटी भींच देंदा अर उड़ै मार देंदा, पर मेरी बेटी ने कसूर कोन कर राख्या, एक इंच भी कोना झुकूं, कति नाक रगड़वा के मानूंगा आगल्यां की। जब वो बटेऊ अर जब उसका बाप आण के पायां में पगड़ी नहीं टेके और सात लचकीर नहीं काढ़े, इतना घालूं कोन्या छोरी ने। और काढ़ेंगे वे, तू पा ले ले तो, पर मन्ने लागे है तू उनने लचकीर काढ़ण कोन दे, पहली तू ही काढ़ आओगी उनके पायां में लचकीर। ये रिश्ते ना, ना तो रोज जुड़या करते अर ना रोज टूट्या करते, ठीक सै? एक बार मन मुटाव आ गया ना, तो फिर न्यू देख ली। आगला ने भी सोचनी चाहिए थी ना। फिर आपां छोरी आले सां। ले, छोरी आले है तो कोनी झुकदा मैं, कोनी झुकदा अर ना झुकदा। एक बै कहवा ले, चाहे लाख बै कहवा ले। और आज तो छोरी का जिक्र कर दिया है, आगे तो मेरा आगे जिक्र मत ना कर दिए। और तन्ने भारी हो रही है ना, वा बता दे, हम बाप बेटी चले जावांगे लिकड़ के। तेरी तो बेरा ना किसी सोच सै, बाप बेट्यां की नाक रगड़वा दूंगा, पगड़ी तुड़वा दूंगा, हैं? उनकी पगड़ी तुड़वा देगा तू, जो म्हारे बारणे आगे मोड़ बांध के आए थे, हैं? उनने की बेइज्जती करवा दे अपने बारणे आगे हम। अच्छा, मेरी बेटी ने उस दिन तो वो न्यू कहा था, चौड़ा हो रहा था, बांध के बड़ा तुर्रा, अक बेटी बना के ले जा सूं, बेटी बना के रखूंगा, और फिर उठती बैठती का छोरी का मारे, हैं? वह बात मेरे भीतरले में घा कर रही सै। अपने बालकां का बेकसूर मारदा नहीं देख सकता मैं किसे ने। अर या तो मेरी बेटी सै, मैं संजय की बर्दाश्त ना करूं, घणा ही निकम्मा है। फिर भी न्यू होया करे के एक हाथ ताली ना बाज्या करती। तेरा कहण का मतलब के है? अटक गई ना उड़ै, आ गलती म्हारी मंजू की है। तू न्यू करे, चली जा, नाड़ै लोग तमाशे अपने देखेंगे, अर बालक हो रे स्याणे, तेरे धरे जांगे छो में, उनका छो तेरे पै उतर जागा। क्यूकर समझाऊं तन्ने मैं, न्यू बता दे, तू मानेगा क्यूकर? मन्ने समझाण की जरूरत कोन्या, बतेरा ज्ञान सै मन्ने, तू समझा। देख ले, इतनी नखराली है, जाके उस बहू ताई न्यू नहीं कही कि तेरा बाबू बुलावै है। रेखा ए, ए रेखा। हाँ बाबू, के कहो थे? ए बेटी, तेरी माँ ने न्यू ना कही अक तेरा बाबू बुलावै है? ना, चाय बना के ल्याऊं? ना बेटी, चाय कोन बना के ल्याणी, मन्ने तेरे तै किमे बात करनी थी। हाँ बाबू, बोलो। ए लाडो, या मंजू आ रही है ना, इस तै तन्ने तो कोई परेशानी नहीं है ना? ना बाबू, मन्ने के परेशानी होती? बेरा ना बेटी, तेरी माँ किम्मे कह है, वा मंजू किम्मे कह है, अक रेखा ने देख आच्छी कोन लागदी मैं, रेखा उल्टी सीधी बोले है। ना बाबू, इसी कोई बात कोना। अर मंजू की बात की के गिल्ला माननी, वा तो भी डिप्रेशन में रहवै है, खामखा टेंशन में पड़ी रहवै है। अर रही मेरी माँ की बात, मेरी माँ के तो आप इसे रोए रहो। मेरी माँ मेरी कहवै जब मरगी, अर उसकी कहवै जब मरगी, वा तो बीच में फंस जा सै। ए लाडो, मन्ने तेरे तै या ही उम्मीद थी। मेरा तो यो डर हो रहा था, मखा या छोरी आण तै इनके ननद भावजा के मन में दरार पड़गी। ठीक सै बेटी, तन्ने अपने मन में कोई सी बात ना सोची है ना, तो बहुत बढ़िया सोच सै तेरी। ना बाबू, सब कुछ ठीक ठाक है, चिंता ना करो तुम। ये चिंता तो हो रही है बेटी, देख, ये तो सारे इसे बेदिमाग के लागे मन्ने, तू सही लागी। मन्ने न्यू बता बेटी, के करना चाहिए? मंजू के सासरे जाके मन्ने उस चौधरी तै माफी मांगनी चाहिए अक नहीं मांगनी चाहिए? बाबू, इसमें मैं के कह सकूं? तम बड्डे हो, मैं तो थारे आगे घणी ए बालक सूं, अर थारी बेटी है, तम जो फैसला लेओगे, सही ए लेओगे। ए, बेटी तो मेरी है, ननद तो तेरी भी है, अर फिर जरूरी थोड़ी हो है अक सारी बात बड्डे बतावेंगे, छोटे भी कोई न कोई अच्छा सुझाव दे सके हैं। ना बाबू, जब ताईं माँ बापू जीवैं हैं बेटी के, तो भाई भाभियां का फैसला करण का कोई हिसाब ना बनता। ठीक सै बेटी, या बात भी मन्ने तेरी बढ़िया लागी। बाकी मैं तो न्यू बूझूं था लाडो, कदे थारे बीच में कोई मनमुटाव ना हो रहे हो। ना। अर लाडो देख, कह भी दे ना मंजू, तो दो सुन लिए, पर मन में कोई जहर मत ना पालियो एक दूसरी खातर। मैं मंजू ने भी धमकाऊं हूँ, अक रेखा तै किमे मत ना कहिए भाई। ना बाबू, ठीक है सब कुछ, कति चिंता मत ना करो तम, मैं मंजू दीदी तै कुछ भी ना कहूँ। बस बेटी, देख, ये घणे कांड इसे हो रहे हैं, अक ये न्यू अदला बदली में करेड़े रिश्ते हैं ना, ये चालदे कोनी। अर मैं न्यू चाहूँ भगवान की दया तै सुथरे चाल ज्या, पर ये बेरा ना उन रिश्तेदारां ने के सोची, के नहीं सोची, के बन रहा भगवान ए जाणे। कोई ना बाबू, बात करके देख लो एक बार। ठीक सै बेटी, देखांगे जा, तू कर ले काम, मैं तो न्यू बूझूं था कि कदे थारी कोई बात ना है। चाह बना के ल्या दूं थारे ताईं? ना ना, चाह कोनी पींदा बेटी। ठीक है बाबू। मैं तो लोटूंगा थोड़ी देर बैठक में। आ गई के तू? मन्नै कह्या था थोड़ी वार पां दाब्बा ना। मेरी हिम्मत ना है। के हो गया? होवे के था, तड़के की काम लाग रही हूँ। तड़के ही काम लाग रही है? हार गई मैं तो कती। अरे, इब तो घर में तुम दो दो जणी हो, मंजू भी आ रही है, वा नी करवाती? ना, ना तो वा करवाती, ना मैं उसते कहती। जब मैं उसते कहूंगी तो न्यू कह देगी, भाभी ने सुहाती कोन्या। तो मैं तो अपना काम आप कर लूं। एक बात बता, बड्डी है तू, कहती क्यों ना काम की? कह्या कर, न्यू कह जीजी, मैं एकली लागी रहूं, किमे तो हाथ बटवा। क्यां ती कहणी है, सासरे में या करे ना है, आड़े मेरी जिम्मेवारी है। सासरे में या जब करती हो, तो सासरा के छूटे, आड़े के बैठे या। के बेरा के प्रॉब्लम होगी अगला के घर में, खामखा मैं तो ना कहूँ कुछ इस बारे में। प्रॉब्लम तो या है, या ना लांती काम का हाथ, अर उल्टी बोल रही है, आड़े ना डटती, उड़े देख रहा के करती होगी। कोई बात कोना, बाकी दुखी बात क्यों ना, बात तो बहुत गहरी है, अगर कोई समझे तो। अरे, जिसकी बेटी वरने आगे बैठ जा, जिसकी भाण बैठ जा, बेइज्जती की तो बात सै, इज्जत थोड़ी ना इन बातां में। मैं तो के कहूँ, थारी भाण, तम जाणो, तम उसके खातर जो भी फैसला लेओगे, बढ़िया ही लेओगे। अरे मेरी भाण है, जब तो दिक्कत सै, चाह के भी किमे नहीं कह पाता। अरे बाबू इतनी मेर में टूटा है, बहुत घणा। न्यू कहा करे, माँ उजाड़्या करे बेटी का, पर आड़े तो बाबू उजाड़ रहा है। के कहूँ? बाबू की तो बेटी है, मेर तो लेवेगा। अर जिसकी बेटी घरां बैठ जाया करे, उस बाबू ने चिंता तो होया ही करे। बाकी चिंता कोना, अंधा विश्वास, नाम सुना होगा अंधे विश्वास का। कहूँ तो मैं भी थी बाबू ते, अक बाबू एक बार उसके सासरिया ते बात करके देख ले। अर देख संजय, बात तो करनी ही चाहिए, पर बेरा ना तम क्यों बात ना करते उसके सासरिया ते? बात करनी होती ना इनने, तो इब तक पहले कर लेते। तो आप भी तो भाई हो। किमे और चाहवां हैं, पर तू चिंता ना करे, ये बात बूत कोना करनी। तड़के इन्हें बैठा मोटरसाइकिल पे, मैं इन्हें छोड़ के आऊंगा। बहुत हो गया इसका। मैं न्यू ना कहती छोड़। अरे तू ना कहती, लेकिन मन्ने भी तो दिखे है, हैं? अपने ने उजाड़े बैठी, आड़े खामखा ई म्हारे भाई बोझ बन रही, न्यू थोड़ी ना होया करे। भाण बेटी बोझ ना होया करे। अब बोझ ना होया करे, जब अगली ठीक हो ना, जब ना होया करती। बेरा सब ने है, कौन ठीक सै, कौन गलत है, पर मेरी को मानता कोन्या। ना, मैं तो, मेरे गेल तो जिद लगा खामखा की बातां पे, मैं तो उन्हें इग्नोर मार दूं, कोई बात ना, मेरे ते तो छोटी ही है। समझदार सै तू, तेरे माँ बाप ने अच्छे संस्कार दे रखे हैं, इस मारे तन्ने न्यू दिखा कि मेरा घर है, मन्ने बसाणा है, इसने कोनी दिखती है बात। न्यू ज्ञान कर, जा, थोड़ी चाय बना ले। ना, रहण दे, तू थक रही होगी, मैं आपे पी लूंगा बना के। मैं बना दूंगी। ना, ना, क्यों दुखी हो? मैं ना पीता, रहण दिए। सुणे, रहण दिए। चिंता का विषय है भाई, या छोरी तो किमे न किमे करवा के मानेगी। ले, लोट ले 2 घंटे, फिर देखिए संजय। ए महारानी। हाँ दीदी। किमे रोटी टुक्का बना रख्या है दीदी? दीदी तो पेट भरना आज। ना, बना रखी है। बना रखी है तो ले दे। इतनी हाण हो ली। अच्छा, अड़े ल्याऊं? छोड़ दे इसने। ए राम। ल्याऊं। डग ले। ल्याऊं, किमे काम कर कर राजी नहीं। होली तो खाट घाल रखी है, बता। ए राम रे। ओ, पां दुखन लागे। ले दीदी। के बनाया? दाल। पानी पानी तो रही इसमें तो। दीदी, बाबू ने कही थी पतली पतली दाल बनाइए, और टेस्टी बन रही है, आप खा के तो देखो। टेस्टी? हाँ, तो शकल तो ही दिखण लाग रही टेस्टी। रोटी बना रखी है। जमा नून जहर बना रख्या कती। मारना चाहो तू मन्ने? मैं क्यों मारना चाहूँ दीदी? रोटियां ने न्यू कौन फेंक्या करे? मैं फेंक्या करूँ मैं? अन्न का अपमान, एक लुगाई होके शर्म नहीं आई आपने? तू सिखाओगी मन्ने, मेरे शर्म सै अक ना है, हैं? मेरा भीतर गला दे तू, इतना नून खुआ खुआ के ने। तो दीदी, ना अच्छा लागे था तो मेरे ते दे दे, मैं दोबारा रोटी घाल ल्याऊं। बगाण की किसने कही थी? न्यू तो सोच लो तुम करण के लाग रहे हो। हर चीज की एक लिमिट होया करे, कुछ भी मतलब, इतना तो नमक ना था जितना आप कहण लाग रहे हो। अच्छा, इसका मतलब मैं झूठ बोलूं? तू आज इतनी स्याणी होगी, घणी बकवास करण की जरूरत नहीं है, मैंने तो 50 बार समझा रखी है। मैं क्या नाम की बकवास करूं दीदी, शर्म आणी चाहिए। देखियो क्यूकर रोटी बगा दी अर सारे के पीला पीला कर दिया हड़ै, न्यू अच्छा लागे है? लगता क्या तो कोनी अच्छा, इसे काम करेगी ना तो इसे ही करवाओगी। मैं तो सारे सही काम करण लाग रही हूँ, काम तो तू ठीक कोन्या करती। एक तो उड़ै तै लड़ाई मचा के आगी और ऊपर तै इब आड़ै का ढूंढ का नाश करण लाग रही है। क्या का नाश कर दिया है? हाँ? क्या का नाश कर दिया? बकवास करे तू। मारे क्यों है? मारण की किसने कही है? फिर बोली क्यूकर तू? मन्ने शर्म क्यों रे? अरे, क्यों कर रहे हो? मन्ने न्यू नहीं बेरा था तू मेरे पै उठा देगी। अरे रेखा। बाबू। के बात हुई रेखा? देख लो, रोटी मांगी थी। इसका मतलब है, तन्ने सच्ची इस छोरी के तक खैड़ है ने, मेरा के झूठ बोल गई ने, हैं? बाबू, और मैं इतना भरोसा करे बैठा, के सुण ले बाबू? बाबू, मन्ने कुछ भी ना करा, मन्ने तो रोटी घाल के दी थी, देख क्यूकर बगा दी। आए झूठी मेरा नाम लेवा बाबू, या मेरा मारण लाग रही थी, न्यू कहती अपने घर ने क्यों ना चाल जा, म्हारा नाश करवाण लाग रही। न्यू कहवै थी बेटी तू? माँ, तन्ने इसा लागे है, मेरे तै न्यू कही थी रोटी घाल ल्या थी, मन्ने रोटी घाल के दे दी, माँ बगा के मारी। झूठ बोलण लाग रही है, वो साबित कर दिया, सूधी सै पहले घणे मच्छर खा। ना श्याणा, इसी तो कोन्या रेखा, संजय की। अरे तो मैं आँख देख ली, इसी कोन्या रेखा, मैं भी कोनी मान्या करता इसी रेखा। संजय कित सै? भीतरे सो। संजय, अरे, सैंडी सी ना, वो के साम होण लाग रहा भाई घर में? संजय के करेगा? मैंने कर तो दिया फैसला, या झोला ठाओगी और इस घर तै बाहर। रुक जाओ ना। मेरे घर में कोई जगह कोनी इसकी, रुक लिया मैं बतेरा। साम हो रहा भाई घर में? क्या हो गया? क्या हो गया? अरे जो ना होना चाहिए वो हो गया। हैं? बात भी बताओगे कि मैं? तेरी बहू सांड छुटगी भाई, ले छोरी का गड्ढा के मारण लाग रही। या उस दिन का इसका जीना हराम कर रखा है। और मैं विश्वास करे बैठा, म्हारी रेखा वर्गी बहू है नहीं। ना बाबू। हम घेर में तो आए थे, तो ये दोनों आगे लपटा झपटी हो रही थी भाई। इब न्यू बेरा नी कौन सी गलत है, कौन सी सही, संजय, मन्ने तो बेरा नी। ना, मन्ने कुछ भी ना करा। देख झूठी, अरे मन्ने आँखी देखी सै, छोरी का गड्ढा के मारण लाग रही है नीचे गिर के। किस तरह मान ल्यूं मैं? रहण दे। बात तो करण दे। सफाई देने की जरूरत कोन्या। सफाई मैं ना देता। मैंने फैसला कर दिया ना। या बता दे के अपने मुंह तै एक बार बाबू। क्या बताओगी? अरे, इसने बताने की जरूरत ना रही। बाबू ने जो शीशा देख लिया, आँखी देख ली बात। के बात हुई बेटी मंजू, बता। माँ बताण तो लाग रही ना। बता दे मंजू, तू और बता दे एक बार। मेरा तो बोल भी ना सुनते ना, मैंने रोटी ये मांगी थी, दाल घाल के ले, मैं बोली, "भाभी, दाल पतली बनाई के?" न्यू गंदे हाथ में तै खोस के थाली बगा के मारी इसने। देख रेखा, मन्ने तेरे तै या उम्मीद नहीं थी बेटी, न्यू बता दे, मन्ने कसर कड़ै छोड़ी थी, है? अपनी बेटी तै भी फालतू माननी थी तू, रात मेरी जाएगी लाई यो काम करा तन्ने। छक लिया मुसीबत में। ना बाबू। मेरी बेटी की तो इज्जत नहीं कर सका मेरी बेटी की। मेरी तो बाबू, मन्ने इस घर में कोन्या चाहिए। बाबू, मन्ने कुछ गलती ना करी इसी, तुम मेरे पर भरोसा क्यों ना कर रहे हो? ये भी भरोसा कर लिया। अरे घर में बिठा के सांप को दूध प्या दिया और वो सांप डस गया और उसने फिर दूध प्या दिया, उसका फिर भरोसा करके बैठ जा। बाबू, या गलत कोन्या कहती, या ठीक कहण लाग रही है। रुक जाओ। गलती छोरी की। सफाई देने की जरूरत ना है, तन्ने भी बोझ लग गया, लेकिन इसका बाप ने ना लाग दी। बाबू। इसका बाप का अड्डल जी है, इतना कमा के खुआ सका अपनी बेटी ने बैठा के। मैं भी इसका भाई हूँ, बोझ ना लगती, पर या जो गलत करण लाग रही है, तो भाई तो बहू की मुट्ठी में हो रहा है। ना बाबू। बहू की बाणी बोलण लाग रहा है। बाबू किसी बात कहण लाग रहा है, आज तो तू इसी बात करके न्यू साबित करण लाग रहा है, या थारे खुद का खून है और मैं पराई जाई, जद तो मेरी ना सुनते। तू खुद की तो ज्यादा भरोसा करे तेरे ऊपर, पर तेरा खुद अपनापन परायापन दिखाया सै, अपनापन खोया सै। बाबू, मैंने ऐसा कुछ भी ना करा, रोटी मंजू ने बगाई थी, मन्ने ना बगाई। रोटी बगाई बाबू। तन्ने देखी थी? भाई, वो तो किसी को के परमात्मा जाने, वो तो इनकी खुद का सुना, हाँ, क्यों बोले? सब छोरी ने जाके कुटण लाग रही, वो तो आण के देखी कोना रामलीला। इसा के तो भांग पी का सोवे था, कब तक माँ के देख ले, कब तो हकीकत का तो बेरा पाट जाए। इसने भीतर तो सका के गंदा रखी, इस तो बता का रही, अब मैं छोरी ने कुटूंगी दरवाजे में। आप भी किसी बात करो। सुनो मेरी बात, इस छोरी ने ना इनके घर में छोड़ आऊंगा। तू छोड़ के नहीं, कौन हो गया भाई? इसका बाप जी को इतना तू कुण छोड़ के नहीं हो गया? इस घर के फैसले तू लेगा ही। बस रहने दे छोरी का। मैं उजाड़ूंगा। हैं? मैं उजाड़ूंगा घर। फिर क्या बन जाएगा? ओ भाई, एक बात बताऊं? मैंने कहूं, बाप से तुम्हारा धोले आ रहे हैं। सही नै सही अर गलत नै गलत कह, वो आदमी ठीक सै। अर या आड़ै रहेगी, तो इनकी दोनों आगे आपस में माड़ी मोटी हो। तन्नै के बेरा भाई, वो आदमी ठीक सै, या चाह में बैठी है। कौन छोरी पीहर में बैठ कर राजी है? कौन इस तरह भाभी के ताने सुन कर राजी है? बाबू, किस अंगाई करा है या? या कुछ ना करती। मन्नै इसा लगा, मंजू, तू सही कहवै थी, मंजू सही कहवै थी बेटी तू। अब इनके घर का ना जब बेरा पाटेगा, जब इसने उनके घर फेंक के आओगे। फेंक आना के था, या के देख इसका तो हाथ चालती करे। हाँ, पागल हो गए तुम। संजय, ले जा भाई, जा। अरे मैं सुने, इतना तन्नै फैसला लेने की जरूरत कोनी, अर ना लेण दूं, मैं जीऊं सूं, मरया कोनी सूं। माँ, किसी बात कहो हो? मन्नै कुछ भी ना करया माँ, मेरे ऊपर भरोसा करो तुम। भरोसा है, पर अपनी आंख्यां देखी जो मन्नै, मैं क्यूकर मान लूं रेखा? संजय। मन्नै लठ ठाणा पड़ेगा, यूं ना जाए। बताओ, मन्नै लठ ठाणा पड़ेगा, लठ मार के काढूंगा नी इन्नै। अच्छा, तो बढ़िया लगेगा। फिर जा तो बताओगी ना, अक तमने भी उसका न्यू करया, जब उननै बेरा लगेगा अक म्हारी गैल चोट लागे जी कितना दर्द होया। मंजू, क्यों उजाड़न लाग रही अपने भाई का? बता क्यों ना देती तू सच्चाई? मैं उजाड़न लाग रही हूँ, तन्नै कोना सोची माड़ी? देख, इसकी गलती है ना, इसकी गलती है। मेरी ये छोरी नै ब्लेम करण लाग रही थी। मैं इससे ले लूं, तू चल, अड़ै रहना है कोनी। संजय। बेटे, कित जाओ जी? राम राम रिश्तेदार। राम राम, राम राम बाबू। के इसमें राम राम। अंगाई कर रखी है। के हो गया? क्यूकर? किस तरह जोर जोर तै बोलण लाग रहे हो? ये सारी करामात तो थारी करी होड़ी सै। ठीक है, छोरी मार कूट के काढ दी। बाबू। आज हमने बेरा लग गया। इसकी क्या जरूरत है? अरे, के लेणा है अड़ै? घर आए माणस के सर पर ना चढ़ा करते, ये बात। सर पर चढ़ने की बात कर रहा है। यो आड़ै तो बड़ण नहीं दिया, ना आड़ै ना बड़ण देता मैं इन्हें। बापू, किसने मार दिए, किसका मार दिए? के है? के बात, रोटी ना बनाई के? वो माँ बापू रोटी की कहन लाग रहे हैं। टेम तो देख ले यार, कितना हो गया, देखिए। मैं सर में दर्द हो रहा है, न्यू कर ऑर्डर कर दे एक बाहर तै, नहीं खा लेंगे। यार, तू किसी बात करण लाग रही है? रोज रोज बाहर की थोड़ी ना पुग्या करै। नू होया करै, वार त्योहार पर तो कदे मंगा भी ले। फिर के बात होगी? अर मेरे तै ना पुंदी चार चार माणसां के टिक्कड़। तन्नै बेरा रसोई में कितनी गर्मी होवै है, अर मन्नै तो अपनी बणा ली अर खा ली, मन्नै तो भूख कोन्या। अर जिसने खाणी होगी ना, वो अपनी बणा लेगा अर खा लेगा। तो एकला तेरे तै बनाया अर तेरे खाया तै काम थोड़ी ना चलेगा, मेरे माँ बापू की भी तो बनानी पड़ेंगी यार। फिर माँ बापू, माँ बापू, रोज ना बनाऊं हूँ मैं, थक गई मैं। Our new कर नै, चाल आड़े तै, बढ़िया नौकरी लाग रहा है, शहर में रह लेंगे दोनों जने, अपना मौज करांगे, पड़े रहेंगे ये गाम में आड़े। मंजू, आज तो या बात कह दी है, आगे तो ना कह दिए। क्यां तै? के बात करण लाग रही तू? मेरे माँ बाप ने कुकर छोड़ दूं? उनने मेरे तो जन्म दे रखा है, पाल पोस के आज इस मुकाम पर खड़ा कर रखा हूँ, मैं नौकरी ला रहा हूँ। देश का रहा, पाल पोस का बड़ा और मुकाम पर खड़ा, अपने पायां पर खड़ा करवाण ती माँ बाप का हक होया करे। हाँ, माँ बाप का हक होया करे, मतलब उनकी औलाद का कोई हक कोनी हुंदा है। उनने तो अपनी जिम्मेवारी पूरी कर दी, आज मेरा टाइम आया उनकी सेवा करण का। जित तू न्यू कहण लाग रही शहर में चालां। उनकी सेवा करण मतलब टूट जा जद्दे सेवा होया करे, हैं? मेरे तै तो ना बनती, और ना मेरे तै काम की कह्या कर बस। ए मंजू, बावली बात ना करया कर, ठीक है? अच्छा, मैं बावली बात करूँ हूँ? कल नै ना बालक अपने भी होंगे, अगर वो भी अपनी तरिया अपने गेल न्यू करेंगे फिर? मैं इसे काम करूँ ही कोना कि मेरी औलाद मेरे गेल न्यू करे। तो इनने के कर दिया यार? उनके मुंह में तो बोल भी कोनी, सारी बेटी बेटी रखे है। बेटी बेटी खाट पे बैठे बैठे कुछ ना होवे, काम करना पड़ेगा अगर मरोगे तो। तो इसा तो आपका करे है, खेत का अगले आपका सारा करण लाग रहे, तेरे पे बस घर का करवा, वो भी ना होता के। और रही बात तेरी बीमारी की, रोज रोज तू सर पर पट्टे बांध के पड़ जा है। जब मैं तने न्यू कहूँ चल डॉक्टर के चालां, टेस्ट करवा ले, के बीमारी बेरा लाग जा, जद भी तू नाट जा है। फिर मैं सही नाटू हूँ? डॉक्टर तो 20 बीमारी बता देंगे जांदे ही, एक पासड़ा बांध देंगे दवाइयां का, ना जाऊं मैं तो किते। फिर कम तै कम भीतर में तसल्ली तो हो जाएगी कि या बीमारी थी और गोली दवाई दे के ठीक हो जाएगी। तू तो सोचा ही नहीं है, फंड करे पड़ी है रांड, होए किमे कोनी रहा। मैं न्यू ना कहंदा कि तू फंड करी बैठी है। ना यो पंखा ठीक करांदा। पंखा तो ठीक सै। पंखा ठीक। ये लाइट चल गई तो उसमें मेरी गलती है के? मेरे गेल भोंक ना फालतू, छोड़ दे मन्ने। भोंकण की बात कोनी यार, रोटी पो दे, तने बेरा वो बाहर की खाया भी ना करे, भूख लाग रही है। मन्ने कह दी ना, मन्ने तो खा ली पो के ने। अर जी करदा तो पो ले अपनी, जा। यार मैं रोटी पोऊंगा के? मर्द आदमी रोटी पोंदा अच्छा लगेगा? बहुत वार हो लिया तने, न्यू ना सोचा है कि मेरा आगे पाछे किमे कोन्या, बहुत ठाडे घर की सूं मैं, 1 मिनट लाऊंगी। तो इसमें या कौन सी बात आ गई? बता मन्ने के तेरे कोई थप्पड़ मारा है या तेरे तै कुछ गलत कहा है? बस, बहुत हो गया, रोज के ये बहाने, ये रोज, मंजू, रोज के ये रोले तेरे। छोड़। के करण लाग रही है तू? ये कपड़े क्यों पैक करे इसमें? छोड़ दे। पागलां आली बात कोन करा करे, न्यू छोटी मोटी बात होया करे, बता के कित जाओगी? क्यां तै घर सै मेरा जाण नै? देख मंजू, हाथ जुड़वा ले, तू कहोगी ना मैं न्यू कर लूंगा, बस छोड़ के ना जाओ, लोगां नै तमाशा ना दिखाओ यार। हाथ जुड़वा ले तेरे, तेरे इज्जत सै? यार, इज्जत तो है, हैं? हाँ। देख, मैं न्यू कहण लगा, तू मेरे लिए जो करे ना वो कर ले, बस मेरे माँ बाबू नै राजी राख ले। अपने माँ बाबू नै, तेरे पैरां में पड़ना, तेरे पैरां में भी पड़ जाऊंगा। अपने माँ बाबू नै और अपने घर नै सिर पर धर के नाच ले, ठीक सै ना? मंजू, न्यू मत करे, रुक जा। मत ना मन्ने एकला छोड़ के जावे, लोग के कहेंगे? देखो जी, जिस बदनामी तै मैं डरया करदा ना, वा बदनामी इसने खिंडा दी। मेरे चाचे, ताऊ, सारे में या बात फैल रही है। अगर या न्यूए चाहवै है ना, तो मैं भी घाट कोन घालूं। मन्ने इसकी जरूरत कोनी, मन्ने इसतै तलाक चाहिए है। या के बात कहण लाग रहा बेटा? देख, म्हारी घणी बदनामी हो जाएगी, म्हारी इज्जत तेरे हाथ में है बेटा। मेरे बाप। ना जी, मैं कोन लेके जाऊं, उस घर में इसकी कोई जगह कोनी। अमित, ना भाई, न्यू मत ना करे। देख, अपनी भाण की इज्जत राख दे, कोई बात कोनी, नादानी में उस पर गलती होगी सो होगी, पर तू तलाक मत ना लेवे, अपनी भाण खातर, मेरे खातर रे। बेबे, हाथ मत ना जोड़े, अगर तू ए कहे है ना, तो मैं इसने एक मौका और दे दूंगा, लेकिन यो लास्ट मौका समझिए। अगर तै कोई इसी हरकत कर दी ना, तो इस दिल तै भी जांदी रहेगी। सुधर जा छोरी, इब सुधर जा। देख, बात सुन ले। तेरे ऊपर कितनी बड्डी बात होगी थी। इब तेरे चक्कर में तेरे भाई का घर उजड़ जाए, कम से कम नू तो देख ले, कितने हांडियां लागे तेरे भाई का बसाण में। बाबू, कोन्या था इतना दिमाग, मैं के करूं? दिमाग क्यों कोनी था? अंबानी का जाम, तेरा बाप अंबानी था, के शहर में रहा करता? देखो। शहर में जाकर रहेगी, हैं? या बहू तेरी माँ बाप की सेवा करण लागी, या ना दिखी तने, हैं? तने जान के हमारी सेवा करती भी अच्छी ना लगी। म्हारी नजरां में कती डांड साबित कर दी या तो। मैं तो सोचा करती, जो कल मैं अपने घर बैठी हूँ, अब जाके बैठी। हमने ल्याण की जरूरत होगी ना, और बेटी का फेटण ना जी करेगा, हम जाकर आवांगे। अड़ै आगी ना अब तो झोला ठा के, मेरे तै बुरा मत ना जानिए। चल ले। और देखो जी, गलती मैं थारी भी मानू हूँ, कम से कम एक बार फोन करके पूछ तो लेन दे। आज 1.5 महीना हो गया इसने आड़े बैठी नै। बेटी के प्यार में इतने रिश्तेदार, मैं तो पहले समझाया करता यार, बतेरी समझाई, मेरा बाप भी समझाया, मेरी माँ भी, पर इनका तो ना प्यार की पट्टी बंध रही थी। हाय मेरी बेटी ना मारा है, कुट्टा। मैंने मेरे रिश्तेदार तो वो आदमी है कदी, इन तो सूधा था पूरा, वो पूरी तो शाम में बोले। भाभी, मन्ने माफ कर दे।